Halleluja, halleluja. Jesuची शांती तुका. हो रुहाये. Thank you, Jesus. Matewaची शुभवर्तमान 16व अविस्वर 16वी ओळ. जेजू विचारता, ओ जेजू, तू ख्रिस्त जीव्या देवाचो पूत. हो रबा रबा. पेद्रूचा बाप दिता. तू ख्रिस्त जीव्या देवाचो पूत. मार्कूच्या शुभवर्तमानान तेंच तू ख्रिस्त. लुकाचे शुभवर्तमानान देवाचो ख्रिस्त. ऊ लाबा लाबा साहिये. ऊ रबा लाबा साहिये. हो राहिये. Thank you, Jesus. Christ देवान मागलोलो. Christ म्हणल्यार देवान मागलोलो. ऊ राहा राबाये. देवान मागलोलो अभिषेक. हांव क्रिस्तांव. ओ राहिये. हांव क्रिस्तांव. देवान मागलोलें. मागलोलो. देवान मागलोलो. देवाचो अभिषेक. हांव देवाचो अभिषेक. लुकाचो 4 अविस्वर 18वी ओळ. सर्वेस्वराचो आत्मो म्हजेर आसा. ताणेंच म्हाका अभिषेक केला. गरिबांक बरी खबर दिवंक, खैद्यांक सुटका परगटूंक, कुड्ड्यांक परतून नदो दिवंक, जुलुमांक सांपडल्यांक सोडूंक आनी सर्वेस्वराचें कृपेचें वरोस परगट करूंक ताणेंच म्हाका धाडला. हो, थँक यू जीसस. हो राबा राबा. थँक यू जीसस. हांव क्रिस्तांव. हांव मागलोलें. कित्याक लागून मागलां? गरिबांक बरी खबर दिवंक, खैद्यांक सुटका परगटूंक. हो राबा राबा साहिये इशाहा. इसाये लाबा लाबा सिये. हो राहिये. हांव क्रिस्तांव. हांव मागलोलें. तूं मागलोलें. तूं मागलोलो. देवाचो अभिषेक. क्रिस्तांव मागलोलो. जीव्या देवाचो पूत. जीव्या देवाची धूव. हो राहिये. हो राहिये.